90 रे हुए एहार प्रसार रेडियो जुहार रेडियो जुहार रेडियो जुहार रेडियो जुहार। जुहार जुहार श्रोता बंधु भाई बहन गुरुजन लघुजन सबाई के स्वागत जनाई शुरू करुछे छोट छोट छेला आर बेटा मानकर मौलिक साक्षरता आर संख्या ज्ञान के आगे नेबार एक स्वतंत्र कार्यक्रम निपुण उड़ीसा के आज के उपस्थापना थी मुई रूबी और आमर साथे मधु। जुहार रेडियो जुहार 90.0 FM प्रस्तुत ई स्वतंत्र कार्यक्रम आज के अध्याय के अपनार श्रोता सबाई के आर एक बार स्वागत करछि मुई मधु। ओडिशा सरकारेर सहायताई यूनिसेफ आर यंग इंडिया माध्यमे आमर ओडिशार गोष्ठी बेतार केंद्र सभेर प्रस्तुत रे शिक्षा भित्तिक कार्यक्रम निपुण ओडिशा मिशनरी रखे के बुझबार लगी एकटा सरल और सहज माध्यम बनी छे। निपुण ओडिशा माने दक्ष, निपुण ओडिशा मिशन माने दक्ष ओडिशा। ओडिशा दक्ष तबे होबे आमार छाइला बेटा शिक्षा क्षेत्रे जबे दक्ष बनबे। ई आमर छेला बेटा आगामी समयर भविष्यत निपुण ओडिशा मिशनेर पढ़ा लेखा शिखबेन आपनार मनेर थाके आपनार भावना के लेख पारबेन मिशन फेड़ान गुणन हरण माध्यमे साधारण संख्या ज्ञान के हासिल करे चलबेन आर समाज रे अग्रगति लगी चिंतन मनन आलोचना युक्ति रखबार लगी दक्षता हासिल ई शिक्षा शैली रा उद्देश्य बटे। पूर्व अध्याय मान करे हांदेर श्रोतारा सबाई के एफएलएन अर्थात निपुण ओडिशाटा की इटा पिलामानकर मौलिक साक्षरता और संख्या ज्ञानर बुद्धि लगी केमन उपयोगी निपुण ओडिशा मिशनर लगी मातृभाषा की लगी गुरुत्वपूर्ण शिक्षक शिक्षयित्री अभिभावक माई बाप आर शिक्षा अधिकारी मानकर भूमिका विषय व्यापक भावे अध्याय मान करे सकल आलोचना करा होइछे। आज के अध्याय हमरा कथा रखबे निपुण ओडिशार सफलता लगी ग्राम पंचायत आर गोष्ठी बा साधारण जन मानकर की भूमिका रहिछे ई सब आलोचना करबार लगी हांदेर पासे अछन शिक्षक श्रीयुक्त अभिमन्यु महंत। आसन श्रोतारा मास्टर आज्ञाकर ठानु सबाई सुनबा। सार जुहार कुनी कुनी पिलामानक पई संख्या ज्ञान और मौलिक शिक्षा भित्तिक कार्यक्रम निपुण ओडिशा को स्वागत करूछि। सार निपुण ओडिशा शिक्षा शैली रे गोष्ठीर भूमिका कोन रहिछि? पूर्व अध्याय मानकरे आमे निपुण ओडिशा कोन ता भलो भाबरे आलोचना करिछे। एहाकू हमरो श्रोता बंधु माने निश्चित भाबरे बुझिथिबे। एथिरे पिला मानकर केउ सब दक्षता हासिल करिबा दरकार एवं निपुण ओडिशा कोन से विषय रे आम समस्तଙ୍କର धारणा हो जाइछि। तापरे गोष्ठीर बा साधारण लोकंकर भूमिका विषय रे आमे आलोचना करूचे। निपुण ओडिशा मिशन रे पिला माने कहिबा लेखिबा पढ़िबा संख्या चिन्हिबा गणिबा अंक कषिबा यथा जोग वियोग गणन एवं हरण अर्थात मिशाण फेडाण गुणन एवं हरण ए सब गुड़िक हेउची दक्षता। पिला माने एही दक्षता गुड़िक शिखी निज दैनंदिन जीवन रे व्यवहार करि पारुथिबे एवं आगकू निज जीवन को सरल स्वावलंबी करि पारिबे। तेणु पिला मानकर एही सब दक्षता बढ़ेबा अर्थात एही दक्षता गुड़िक हासिल करिबा पई गोष्ठी कौन करिपारिबो सेगुड़िकर किछि ना किछि धारणा आमे आलोचना करूछे। आसंतु आमे ए विषय रे आहुरी आलोचना करिबा। सर मने करा जो पिला स्कूल रे पाठ पढुनी तार मन रे द्वंद्व सृष्टि होउची जे मते से निपुण ओडिसा रु कोन मिलिबो केमिति तार से द्वंद्व दूर हबो से विषय रे किछि कुहंतु। जेउ पिलाटी बा पिला माने स्कूल रे पढु नाहंती अर्थात से माने हुए तो ड्रॉप आउट होइचंती बा अधारु पाठ छाड़ीचंती सेमानंकु शिक्षार मूल स्रोत को आनिबा पई गोष्ठी गुड़िकर खूब भूमिका रही। सेमानंकर पितामातांकु एवं से पिला मानंकु मध्य ड्रॉप आउट पिला मानंकु मध्य काउंसेलिंग करी बा पिला मानंकु बुझाई सुझाई मौलिक साक्षरता एवं संख्या ज्ञान दक्षता गुड़िक हासिल करने दिगरे से पिला को सहायता करिपारिबे। गोष्ठी गुड़िकर ग्रहणीयता
ପିଲାମାନଙ୍କ ନିକଟରେ ଏବଂ ସେମାନଙ୍କର ପିତାମାତାଙ୍କ ନିକଟରେ ଅଧିକ, କାରଣ ଗୋଷ୍ଠୀ ସହିତ ସେମାନେ ମିଳିମିଶି ଚଳୁଛନ୍ତି, ଚଳପ୍ରଚଳ ହେଉଛନ୍ତି, ସବୁଦିନ ସେମାନଙ୍କ ସହିତ ମିଶୁଛନ୍ତି। ତେଣୁ ଗୋଷ୍ଠୀ ଗୁଡ଼ିକ ସେମାନଙ୍କୁ ଖୁବ ଭଲ ଭାବରେ ସଚେତନ କରାଇ ପାରିବେ ଅନ୍ୟମାନଙ୍କ ଅପେକ୍ଷା। ନିପୁଣ ଓଡ଼ିଶାର ଲକ୍ଷ୍ୟ ଏବଂ ଉଦ୍ଦେଶ୍ୟ ହେଉଛି ପିଲାମାନେ ମୌଳିକ ସାକ୍ଷରତା ଏବଂ ସଂଖ୍ୟା ଜ୍ଞାନର ଦକ୍ଷତା ହାସଲ କରିବେ। ସେ ଦକ୍ଷତା ଗୁଡ଼ିକ ତ କୁହାଯାଇଛି ଯେ ସାଧାରଣ ଭାବରେ କହିବା, ଲେଖିବା, ପଢ଼ିବା, ସଂଖ୍ୟା ଚିହ୍ନିବା, ଗଣିବା ଏବଂ ଅଙ୍କ କଷିବା, ମିଶାଣ, ଫେଡ଼ାଣ, ଗୁଣନ ଏବଂ ହରଣ ଶିଖିବା। ଏହା ହେଉଛି ନିପୁଣ ଓଡ଼ିଶା ମିଶନର ମୁଖ୍ୟ ଉଦ୍ଦେଶ୍ୟ। ଆଜିକାଲି ଚଳନ୍ତି ସମାଜରେ ପିଲାମାନେ ଚଳିବା ପାଇଁ ଏବଂ ଆତ୍ମନିର୍ଭରଶୀଳ ହୋଇ ସ୍ୱାବଲମ୍ବୀ ହୋଇ ସମାଜରେ ତିଷ୍ଠିବା ପାଇଁ ବା ସମାଜ ସହିତ, ସଭ୍ୟତା ସହିତ ତାଳ ଦେଇ ଚାଲିବା ପାଇଁ ଏହି ଦକ୍ଷତା ଗୁଡ଼ିକର ହାସଲ କରିବା ନିହାତି ଆବଶ୍ୟକ। ବର୍ତ୍ତମାନ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ନିରକ୍ଷର ଲୋକ ଆଜିକାର ସମାଜରେ ଚଳିବା ଭାରି କଷ୍ଟକର ହେଇଗଲାଣି, ଏହା ସମସ୍ତେ ଆମେ ଉପଲବ୍ଧି କରୁଛେ। ତେଣୁ କେବଳ ଯେ ସ୍କୁଲରେ ହିଁ ପାଠପଢ଼ା ହେବ ବା ସ୍କୁଲ ଯିବା ବୟସରେ ହିଁ ପାଠପଢ଼ା ହେବ ତାହା ନୁହେଁ। ପିଲା ସ୍କୁଲରେ ପଢ଼ୁ ନଥିଲେ ମଧ୍ୟ ବା ଡ୍ରପ୍ ଆଉଟ୍ ହେଇଯାଇଥିଲେ ମଧ୍ୟ ବା ଅଧାରୁ ପାଠ ଛାଡ଼ିଥିଲେ ମଧ୍ୟ ସାଧାରଣ ଭାବରେ ମାତୃଭାଷା କହିବା, ଲେଖିବା, ପଢ଼ିବା, ସଂଖ୍ୟା ଚିହ୍ନିବା, ଗଣିବା, ଅଙ୍କ କଷିବା, ଏହି ଦକ୍ଷତା ହାସଲ କରିବା ଅତ୍ୟନ୍ତ ଜରୁରୀ ହୋଇପଡ଼ିଛି ବର୍ତ୍ତମାନ ସମାଜରେ। ତେଣୁ ତ ସେମାନଙ୍କର ଦ୍ୱନ୍ଦ୍ୱକୁ ଦୂର କରିବାଟାର କାର୍ଯ୍ୟ ହେଉଛି ଗୋଷ୍ଠୀ, ଶିକ୍ଷାବିତ୍, ଶିକ୍ଷାପ୍ରେମୀ ଏବଂ ଶିକ୍ଷକ ଶିକ୍ଷୟିତ୍ରୀମାନଙ୍କର। ଗୋଟିଏ ଗ୍ରାମ ବା ପଡ଼ାର ସମସ୍ତ ପିଲାଙ୍କୁ ସାଧାରଣ ଶୈକ୍ଷିକ ଦକ୍ଷତା ହାସଲ ପାଇଁ ଏଇମାନେ ସବୁ ଉଦ୍ୟମ କଲେ ପିଲାମାନଙ୍କର ଦ୍ୱନ୍ଦ୍ୱ ଦୂର ହୋଇପାରିବ। ସଭା ସମିତି, ବିଭିନ୍ନ ସାଂସ୍କୃତିକ କାର୍ଯ୍ୟକ୍ରମ, ଗୀତ, ଗପ, ଖେଳ, ଆନନ୍ଦଦାୟକ ଚିତ୍ର, ଚିତ୍ରାଙ୍କନ ବ୍ୟବସ୍ଥା, ଏହିସବୁ ମାଧ୍ୟମରେ ପିଲାମାନଙ୍କର ଦ୍ୱନ୍ଦ୍ୱକୁ ଦୂର କରାଯାଇପାରିବ ଗୋଷ୍ଠୀମାନଙ୍କ ଦ୍ୱାରା ଏବଂ ଶିକ୍ଷାପ୍ରେମୀ, ଶିକ୍ଷକ ଶିକ୍ଷୟିତ୍ରୀ, ଶିକ୍ଷାବିତ୍ ଏମାନଙ୍କ ଦ୍ୱାରା। ସରକାରୀ ସ୍ତରରେ ଏଥିପାଇଁ ମଧ୍ୟ ଅନେକ ଯୋଜନା ହାତକୁ ନିଆଯାଇଛି। ଏହିସବୁ କାର୍ଯ୍ୟକ୍ରମକୁ ସଫଳ କରିବା ପାଇଁ ଆମେ ସମସ୍ତେ ନିଜ ନିଜ କ୍ଷେତ୍ରରେ କାର୍ଯ୍ୟ କଲେ ନିପୁଣ ଓଡ଼ିଶା ମିଶନ ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ସଫଳ ହୋଇପାରିବ। ଏଇ ଯେଉଁ ପିଲାମାନଙ୍କର ଦ୍ୱନ୍ଦ୍ୱ କଥା ଆପଣ କହୁଛନ୍ତି ସେଗୁଡ଼ିକ ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ଦୂର ହେବ ଏବଂ ପିଲାମାନେ ମୌଳିକ